जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के टाइम में अउ नाश्ता में बनात हवय नया चावल के चीला। तो देख सकथो आप मन ह कितना बढ़िया से चीला बनावत हे। अउ चीला बनावत हे हमर माँ ह, ओला ना एकदम पतला पतला से अउ एकदम बढ़िया से चीला बनाए ला आथे। देख सकथो आप मन ह, तो बहुत अच्छा से चीला बन के तैयार होवत हे संगवारी हो। अउ नया चावल के चीला के संग में जेन हे टमाटर के फतका बनाबे, मतलब चटनी बनाबे ना, तो स्वाद दुगना बढ़ जथे। अउ गरमा गरम जब खाथन त बहुत ही अच्छा लगथे। तो देख सकथो कितना अच्छा से पतला से गोल गोल चीला ला जेन हे बनावत हवय। तो ये प्रकार के नाश्ता जेन हे आज बनत हे हमर यहाँ। अउ कइसे लगिस हवय चीला के रेसिपी ह, आप मन कमेंट करके जरूर बताहा। अउ ठंड के मौसम आगे संगवारी हो, तो गरमा गरम चीला के स्वाद ही बहुत ही अच्छा लगथे। तो देख सकथो आप मन ह, पलट के आप मन ला दिखात हव। तो ये प्रकार से जेन हे ना चीला हमन ह अक्सर ठंड के दिन में जेन हे नया चावल के चीला ज़्यादा बनाथन। तो बहुत अच्छा से चीला ह बन के तैयार होवत हे। ये देखव आप मन ह कितना अच्छा चीला बने हे संगवारी हो। अउ तवा में ना बढ़िया से तेल ला डाले के बाद अब ये हे नारियल के खतोली, जेन ला मोर बेटा ह नीचे तरफ ला ना छेद कर दिए हे, ओही म जेन हे बनाए के तरीका बतावत हे। तो देखे रहिस हवय ये वाले खतोली ला, तो वहू बनाइस हवय। ये देखो कितना अच्छा से पतला से बनत हवय, बहुत बढ़िया से। तो नारियल के खतोली म बहुत ही अच्छा से चीला ह बनथे संगवारी हो, अउ थोड़ा से ना एला पतला करबे तो अउ अच्छा से बनथे। तो थोड़ा से मोटा रहिस एखर वजह से, तो पतला करे हन तो अच्छा से बन गए। ये देखव आप मन ह, बहुत अच्छा से चीला बन के तैयार होवत हवय। तो चलो संगवारी हो, सब चीला ला बनाए के बाद फिर आप मन ला मैं ह दिखावत हव, अउ आप मन भी आओ खा लो सुबह के नाश्ता में चीला। तो ये देखो चीला सब बन के तैयार हो गए हवय, कितना अच्छा से पतला से बनत ना। ओकर बाद फिर दोपहर के समय जेन हे हमन ह खाना वाना खाए के बाद फिर मैं ह जात हवं, देख सकथव आप मन ह स्कूल। तो स्कूल का चीज बर जात हव संगवारी हो, आप मन ला दिखात हव। तो मैं कंघी वंघी भी नहीं करे हव, काबर कि मोर काम रहिथे ना, शामे कन ही मैं कंघी ला करथव। तो जावत हव मैं संगवारी हो स्कूल। स्कूल म जेन हवय मोर काम हवय, तो आज जेन हे ना रैली निकले रहिसे वैक्सीन के लिए। तो बड़े स्कूल के लइका, मतलब हाई स्कूल, हायर सेकेंडरी जेन हमर गाँव में हे, अभी हे प्राथमिक शाला की स्कूल। तो यहाँ पर भी टीकाकरण के लिए महाअभियान जागरूकता रैली निकाले गए हे हमर सर मैडम के द्वारा। बहुत ही अच्छा जेन ही हमर गांव के सर मैडम हे, हर काम ल जेन ही बहुत अच्छा से करथे, अच्छा लगथे। तो मैं स्कूल में जात रही हूँ ना, तो थोड़ा से ये जगह वीडियो बनाए हूँ। फिर स्कूल में पहुँच गए हूँ, देख सकते हो आप मन ह, ये भवन ला दिए हे हमर महिला मन के लिए। तो कोमल ला लेके गए हम यहाँ साफ करवाए ला, अउ महू गए हूँ। तो देख सकते हो आप मन ह, ये जेन हे ना पूरा ऐसे ही पड़े रहिस हवय, लगभग 4, 5, 6 साल से पड़े हवय। एमा जेन हे लइका मन ह नइ पढ़य, तो ये बेकार हवय, तेखर हमन इस्तेमाल करबो अपन आजीविका मिशन बिहान योजना के महिला मन बर। तो ये जगह जेन हे हमर मन के महिला मन के लिए बहुत सारा सामान आने वाला हे संगवारी हो, अउ का का आही ओला आप मन ला मैं जरूर दिखाहूँ, काबर कि हमी मन ला लाना हे। तो दो ठो कमरा हे, ये बरामदा हरे, देख सकथो, ये मनोरंजन ह ट्यूशन पढ़ाथे, सर ह एक झन। अब ये हरे ऑफिस रूम, तो एला भी मोला साफ करवाना हे। तो चलो फिर, बहुत सारा काम जेन हे आज हो गए हे संगवारी हो, बहुत ज़्यादा। तो थोड़ा से आप मन ला दिखाए हव, अउ गंदगी बहुत ज़्यादा हे, एला पूरा पानी में धोल पड़ही, अउ नीचे के जेन हे ना पूरा खरहरे बहरे ल पड़ही, ओकर बाद फिर जेन हवय पानी से पूरा धोए ल पड़ही। तो गाय वाय मन भी यहाँ पे आ जात रहिसे, एखर वजह से देख सकथव पूरा गोबर भी हो गे रहिसे। तो सब ला जेन हे कोमल साफ करत हवय, देख सकथव आप मन ह। ओखर बाद फिर आप मन ला मैं ह दिखाहूँ, साफ होए के बाद दिखाहूँ संगवारी हो, काबर कि कोई भी काम ला जेन ही मन लगा के करबे ना, तो बहुत अच्छा से बनथे। अउ ये जगह बनत हवय पंचायत द्वारा, स्कूल में बनात हे दो ठो शौचालय, दो ठो नहानी अउ दो ठो दुकान। तो ये देखो स्कूल हमर ये हरे, बहुत अच्छा हे। अउ साफ होए के बाद आप मन ला दिखात हव संगवारी हो, कितना अच्छा से जेन हे कमरा दिखत हे, देख सकथव आप मन ह। कोई नहीं कह सकय कि कितना गंदगी रहिस हे ऐसे करके। तो देखव कितना सुंदर दिखत हे। अब एला जेन हे ना धोए के बाद फिर आप मन ला मैं ह दिखाहूँ। तो हमन ह ना ऑफिस रूम ला साफ करे हन, तो बहुत सारा ड्रेस रहिस हे। वो ड्रेस ला मैं सब लइका मन ला बुलाए हव, जोला जोला जरूरत हे ओला ले जाओ ऐसे करके। फिर देख, तो सब ह बढ़िया से साफ सफाई होगे संगवारी हो, दोनों कमरा ह ऑफिस रूम हा बहुत अच्छा से साफ सफाई हो गई। अब हमर महिला मन जेन हे यहीं पे मीटिंग करबो। तो आज की वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। मिलबो आने वाला वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।